अस्सलाम वालेकुम। अॼु आहे ट्यूसडे 27 जनवरी शाम जा 5:15 थिया आहिनि। टे पहिरीं जी नमाज़ पढ़ी वरिती आहे ऐं इलाही सारियूं फरमाइशूं, इलाही सारियूं रिक्वेस्ट त भई व्लॉग ठाहियो त मां बसि अॼु कुझु प्यारनि माण्हुनि जे पुरज़ोर इसरार ते व्लॉग थी ठाहियां। अदी अमीना तव्हां हे व्लॉग ॾिसंदव त तव्हांजो बि हिकिड़ो जेको आहे सबबु आहे व्लॉग ठाहिण जो। सो बहरहाल थोड़ी देरि पहिरियों बल्कि कलाक खनि पहिरियों मां पाणी ॾेई चुकी आहियां हिते प्लांट्स खे। किन खे धोतुमि, किन में बसि पाणी विधमि। हिते काफ़ी सारी बर्बादी आयल आहे मुंहिंजे प्लांट्स ते, छो त ॿिलियुनि तबाही मचाए छॾी। हे मां नओं पॉट वठी आई हुअमि, पुराणो जेको ॿिलियुनि टुकड़ा टुकड़ा करे छॾियो ऐं हिनखे मां हिते रसियुनि सां ॿधो बि हो। उन जे बावजूदि हिननि जंप खाई खाई किराए छॾियो। सो बसि इहो ई थो थी सघे। कुझु प्लांट्स खे धोतो बि हुयमि। अॼु मां इलाही सारी पंहिंजे खाननि जूं सफ़ाइयूं कयूं। खोड़ सारा दॿा, बोतलूं, पाठा कढी बसि मां उछलिया आहिनि। कुझु कम जूं शयूं त उहे कंहिं ॾे मोकिले छॾियूं त भली ॿियो कोई यूज़ करे। त छो त मां इलाही बीमार रही आहियां, इलाही। मूंखां हाणे इहे कम एतिरा थियनि नथा, तंहिंजे करे मूं चयो त बसि हाणे जेको बि एक्स्ट्रा काठ कॿाड़ मां संभाले रखियो आहे उहो कढां थी। ऐं सिहत हूंदी इनशा त इहे शयूं जमा थियण में वरी काई देरि नथी लॻे। सो बहरहाल हिननि जी सफ़ाई बि कई हुअमि कुझु देरि पहिरियों, त सॼो कचिरो हिते रखियो आहे। सो ऐं ॿी ॻाल्हि त ॾिसंदव तव्हां मुंहिंजो व्लॉग अॼु वारो बि, इन खां पहिरियों वारा बि ऑलमोस्ट उहो ई हूंदो आहे। इहे ई मुंहिंजा प्लांट्स, इहो ई मुंहिंजो घरु, इहा ई मुंहिंजी ज़िंदगी ऐं इहे ई मुंहिंजा कम कारियूं। कुझु हुन में ख़ासि को चेंज तव्हांखे नज़र न ईंदो। फ्लेमिंगोज़ मुंहिंजा भॼी पिया त मां ॿिया वठी आई हुअमि, इहे मां शो करे चुकी आहियां। ऐं हिननि पखियुनि जो बि इज़ाफ़ो कयो, वाइट वारनि जो बि ऐं मशरूम्स जो बि। पर बाबा जो मथे विठियूं हिननि जे मथां वीचारनि ते डिज़ाइन ठही वई आहे। छो त इहे मुंहिंजो जेको ॾाढ़ूं आहे सदोरो, जन्नत जो मेवो, हाणे बि ॾिसो था केॾियूं झिरकियूं आहिनि मथे। इहे पखी हिन में एॾा था वेहनि। ऐं हिन दफ़े असां पाण बि कुझु ॾाढ़ूं खाधासीं, ॻाढ़ा बि थिया, थोरा मिठा बि थिया, त ॾाढो मज़ो आयो। सो मां न त पखियुनि खे थी हटाइणु चाहियां, न हिन ॾाढ़ूअ खे थी हटाइणु चाहियां, न ई मां पंहिंजी डेकोरेशन खे थी हटाइणु चाहियां पोइ भली ख़राबु थी थिए, कुझु बि थिए थी। ऐं ॿियो मूंसां इहो थियो हिकिड़ो वॾो अलाए छा चवां, डिज़ास्टर चवां त हिते अंदरि कची मिटी आहे, जेका हीअ क्यारी कची आहे, इनखे कुआ पिया खोटरनि, खोटरे एॾो पिया खोटरनि जो सॼी मिटी हेॾे ॿाहिरि पके ते निकिरी पई अचे न। सो हाणे मां हिन में इलाही सारो जेको आहे पाणी विझी छॾींदी आहियां क्यारीअ में, त जीअं मिटी आली ऐं गप हुजे त हे खोटरनि न। ऐं इन करे हे मुंहिंजा प्लांट्स एॾा खाई विया आहिनि, कुआ प्लांट्स खाई विया आहिनि। हैरत जी ॻाल्हि आहे, कतरे विया आहिनि सॼा। हे ॾिसो मुंहिंजो हे वाइट लिली, उनजो हे हशर थियो आहे, हे पन बचिया अथसि। ऐं ॿियनि बि सभिनी प्लांट्स खे कतरे नास करे छॾियो अथऊं। सो हलूं था अंदरि। ऐं हिन पासे जा हे प्लांट सेफ़ आहिनि, साफ़ु आहिनि, छो त हिन पासे पंहिंजो मथां को वण बि न आहे, शेड आहे, त हिननि जे मथां काई गंदगी नथी किरे। ऐं हिन पासे कचो बि न आहे जो हिते कुआ कोटरायूं करे हिननि खे खाई वञनि। त हे अञा प्लांट्स हिन पासे जा जेके आहिनि उहे काफ़ी महफ़ूज़ आहिनि। सो मां अची वई आहियां किचन में। राति जी मानीअ जे लाइ सुराण खे चयमि त दाल भिॼाए छॾ, साई मुङनि जी दाल, यानी खलनि वारी मुङनि जी दाल, ऐं वाङण तरींदमि ऐं मानी पचाईंदमि इनशा। सो इहो थींदो असांजो डिनर। उनखां सवाइ हाणे जेसिताईं सांझे जी आज़ान ईंदी तेसिताईं मूंखे मथे कुझु कमु करिणो आहे। सो हलूं था मथे वारे पोर्शन में। सो कैंची खई अथमि, हलूं था मथे। मां असल में तव्हांखे पंहिंजी बीमारियुनि जी डिटेल ॿुधाइणु नथी चाहियां, छो त मां न चाहींदी आहियां पंहिंजी कंहिं बि बीमारी जो ज़िक्र करणु। बहरहाल मां इलाही टाइम इलाही बीमार रही आहियां, त मां सभु कम कारियूं छॾे ॾिना, इन करे मां व्लॉग ठाहिण बि छॾे ॾिनो। कुंड पासे में अगरि मूंखां कुझु पुॼंदो त मां कमु कंदी हुअमि, न त बसि। सो हिते कुझु ठाहियल आहिनि मुंहिंजूं रिलियूं, उन्हनि जा हेठियां तह बि रेडी आहिनि। सो मां चाहियां थी त अॼु मां हिननि में अंदरां पूर विझां, पूर या लिव जेको बि चयो वेंदो आहे, फिलिंग जेका स्टफिंग अंदरां जी। सो पुराणी चादरूं मां हमेशह संडे बाज़ार मां या अहिड़ी वीकली बाज़ारनि मां वठंदी आहियां। सो हिननि में किन में इलास्टिक आहे, किन में कुझु आहे, त कैंची खणी आई आहियां। जीअं हे आहिनि यूज़ पुराणी, छो त असांखे पुराणा कपिड़ा त आहिनि कोन जेके असां हिननि जे अंदरां विधूं। कपिड़ा असां ॾेई था छॾियूं कंहिंजे न कंहिंजे कमु था अची वञनि पाइण में। सो मां इहो ई तरीक़ो कयो आहे।
उन खां पहिरियों जूं बि कुझु वरितल आहिनि, कुझु मुंहिंजे पंहिंजे घर जूं पुराणियूं आहिनि, त इन्हनि सभिनीनि खे हाणे मां हिन में विझंदमि। हिते बीठी आहे सुरहाण, अटो खणंदी राति जे लाइ, अटो ॻोहियल कोन्हे, ऐं मां चयो त मांसि थोरा चांवर बि भिॼाए, ऐं थी सघे थो मां कुझु ठाहियां त भिॻल हुजनि चांवर। हा, थकिजी पई आहियां। हिन हिकिड़ी रिलीअ में मां लेयर सॼो विझी छॾियो आहे, 3 लेयर्स विधा आहिनि अंदरां ऐं हिकिड़ो मथियों ऐं हिकिड़ो हेठियों, 5 थींदा टोटल। ऐं हे सॼा जेके टुकड़ा आहिनि न, हे मां ॿारनि जा कपिड़ा सिबिया हुआ चैरिटी में, जेके मोस्टली उन्हनि जी टुकड़ियूं बचियल हुयूं, त मां उन्हनि मां इहा रिली ठाही आहे। ऐं पोइ उनखे कंप्लीट करण जे लाइ हे प्रिंटेड, इहो बि मुंहिंजो संडे बाज़ार मां कट पीस मां वरितलु हिकिड़ो वॾो 1.25 मीटर या 1.5 मीटर जो पीस हुयो, त मां इहे प्लेन यानी हूअं त प्रिंटेड आहे पर पैचवर्क जो न आहे, सिधो टुकड़ो आहे, इहे विधा आहिनि। ऐं वरी इनखे कॉम्प्लीमेंट करण जे लाइ हिन खे मां हिते हे पटो वरी ईअं ॾेई वई आहियां, वाइट ऐं पिंक, ऐं उनखे ॿिन्ही पासे न डार्क ब्लू ॾिनो आहे त जीअं वधीक उन माया थी पए। सो हीअ हिकिड़ी रिली, ऐं मूंखे ख़बर न आहे कंहिंजो नसीबु हूंदी, जंहिंजो नसीबु हूंदी उन ॾे वेंदी इनशाअल्लाह। ऐं हाणे बि 2 रिलियूं ॻोठ में ॾिनल आहिनि मुंहिंजो सिबण जे लाइ, जेके 2 अलॻि अलॻि छोकिरियुनि जे शादियुनि जे लाइ मूं रखियूं आहिनि। हिकिड़ी जी त शायदि रमज़ान जी ईद खां पोइ थींदी, ॿीअ जी ख़बर न आहे कॾहिं थींदी, पर रिली ठाहिण में जीअं त टाइम थो लॻे, इन करे मूं पहिरियों ठाहे छॾियूं आहिनि, छो त ग़रीब माण्हुनि जे लाइ रिली ठाहिराइणु ॾुखियो कमु आहे। कपिड़ो पाइण लाइ न आहे त रिलियुनि लाइ किथां ईंदो, ऐं रिलियुनि जी सिलाई बि 1800-2000 थी विया, हे न धागा भराइण ऐं तह ठाहिण, मूंखे त अचे थो त मां ठाहियां थी, हर कंहिंखे नथो अचे। सो बहरहाल त मां इन करे इहो ई सोचियो त शौक़ु त मुंहिंजो अलाह कंदो ख़तमु न थींदो, अलाह कंदो त मुंहिंजी सिहत बि बहाल थींदी, त इहो कमु त मां कंटिन्यू रखंदमि। ऐं पोइ रिलियूं गिफ्ट्स ॾियण सां गॾु गॾु मां ईअं छोकिरियुनि खे बि शादियुनि में बि गिफ्ट करे ॾींदमि इनशाअल्लाह। माशाअल्लाह हीअ ॿी रिली आहे, हे मुंहिंजी अधु में ठहियल हुयूं, कटिंग थियल हुई ऐं स्टार्ट थियल हुयूं। ऐं ॿियो त जीअं तव्हांखे ख़बर आहे त मूंखे जॾहिं बि टाइम मिलंदो आहे त मां हे पटा, हे बॉर्डर्स ठाहे छॾींदी आहियां, त इहो ठहियल पियो हो मुंहिंजो। त हे इनकम्पलीट हुयूं रिलियूं, जिन जी कटिंग ऐं थोरी घणी स्टार्टिंग थियल हुई, त उन्हनि खे मां कंप्लीट कयो आहे। ऐं इन्हनि में मां 3 लेयर विधा आहिनि। हा, ऐं लेयर बि थोरो वधाए विझंदी आहियां, हेठियों अस्तर बि वधाए सिबो आहे लाज़मी, छो त सिलाई में कपिड़ो खजंदो आहे थोरो, त ईअं न थिए त खुटी पए। माशाअल्लाह अॼु आहे नेक्स्ट डे सुबुह, राति जो जेके चांवर विझाया हुआ उन्हनि जो मां हाणे सुबुह जो हे गजरूं ऐं चांवर खीर में विझी चाढ़िया आहिनि, गजरेला थी ठाहियां। हिते ईअं ई गॾे सॾे मां बोर्ड चाढ़ियो आहे मंझंदि जे लाइ गोश्त ऐं कद्दू गोश्त पचाईंदमि। ऐं मां शायदि पहिरियों बि शेयर करे चुकी आहियां उनजी रेसिपी, जीअं पटाटा पवंदा आहिनि गोश्त में तीअं, या अरबी गोश्त पचाइबो आहे, ईअं कद्दू गोश्त बि पचाइबो आहे, त कद्दू जा पीसिस करे टुकड़ा उहे हिन में विझिबा आहिनि। सो ज़िंदगी रवं दवां अल्हम्दुलिल्लाह। सुबुह जो टाइम आहे, सुबुह मां गजरूं हिन में चॉपर में चॉप कयूं, त मां पाण ई धोई रखियो हो, थांव हिते ढेर जमा आहिनि, ज़हरा अची विया, उहा सफ़ाई थी करे। सो मां तव्हांखे अॼु जे हिन व्लॉग मां मोकिलायां थी, मूंखे न आहे ख़बर त ॿियो व्लॉग मां कॾहिं अपलोड कंदमि। अलाह साईं तव्हांखे ख़ुशि रखे, सलामत जो, आबाद जो, इनशाअल्लाह सिहत रही, ज़िंदगी रही त तव्हां सां वरी मिलंदमि ऐं तव्हां सां इहे पंहिंजी रोज़मर्रा जी ज़िंदगी शेयर कंदमि। अलाह साईं तव्हांखे ख़ुशि रखे, सलामत जो, आबाद जो, वरी मिलंदासीं इनशाअल्लाह कंहिं नए व्लॉग में।